राम राम सा वेवण सा। हाँ सा, राम राम, आवो बेटा। अरे वेवाई सा, आज अटने कीकर कोई मारग पा भूला कोई, के कटने धके गया था वरे? हाँ, हाँ, वेवण सा, धके नी गयो तो मैं तो अटीस आयो। अरे, थे भूलो रिया हो, थोने ठा कोनी, होवण लागो है, होवण, मैं तो मारी बहन ने लेवण आयो। अरे वेवाई जी, थोरी बहन ने? अरे हाँ, हाँ, बहन ने बुलाओ झटके। ए जीजी, कटने गी, जीजी, आई जे बारे, थार भाई आयो तो लेवण ने। अरे हाँ, हाँ, वेवाई जी, बो हेटा बो, सा पाणी पियो, बैठ ने वातचीत करो। अरे वेवण सा, थोने तो ठा ईस है, अतरी हेटो बेवा जतरी माखने टेम कोनी है। काम धंधा वाला आदमी, मारो ऑफिस जावणो, मम्मी कहे जा लेना, लेना आ, जको मैं लेवण आयो। ले भाई आई गयो, प्रणाम करो, माथा फेर। ओहो, बहन तू अतरी होशियार कदी वेगी? ले नी रे, फेरी ने मारे माथे हजूर जी। हे, मारे सासू जी देखे के भाई कन माथा नी फेरावे। ले ओ फेरियो माथा। ए भाई माथा फेरियो, माथा ने भलो ठोक्यो। हमें तो तू घरे हाल पेला तो। भाई मौका रो फायदो उठाई दियो। घरे तो वेती तो मां ने कहती, मम्मी, मने भाई ठोक्या, मैं क्या कीकर सासू जी भंडा कने। ए जीजी, वीर झटके, मैं थने लेवण आई गयो। देखो वेवाई जी, भले राजी वो के वेराजी वो, मारे है एकाएक वो ने एकाएक ही है बेटो। मारे कोई अने हाथ पोस तो है कोनी के भाई आ पीर जाई परी तो वा काम कर दे, ने वा पीर जाई तो वा कर दे। मारे तो आ एक ही से। ने घर में थोने ठा है मारे काम कतरो, धीणो ने धापो ने मारे सेर सेर तो भैंयो दे, गायो दे, ने हाथ खेत वायोड़ा। नी, मैं वींदणी ने पीर भेल दूं, जण मारे घरो काम कुण करे है? जण वास्ते मैं तो थोर बई ने ठेठ कदी कह देतो नी भाई, होवण होवण थे वाट जोईजो मती, अबे मेहमान नी मेलूला। अरे सासू जी, भेज दो कोनी, होवण में तो हेंग सोरो पीर जाए, ने मारे पीर जावणो है। अरे बीनणी बेटा, थू अटे दोरी है? हैं? थारे कोई बात री कमी है, खाओ, पियो, दोरी वे तो मने के। सासू जी, दोरी तो कोनी, मगर पीर री तो सबो ने याद आवी से। याद आवे बेटा के, तमारो सोरो आए नी, वण टेम थे राखड़ी में जाईजो, 2 दिन रे ने राखड़ी बीजी बोंध ने आई जाईजो। लो जण मारो टेम यो खोटी कीधो। अरे मम्मी के सतो हवे थी कि फोन लगा, फोन लगा दे भाई, मैं फोन नी लगाए। मैं के जीजी सरप्राइज दूं, मैं जाई ने फोन नी लगाऊं। मने कोटा मैं फोन लगाई देवा नी, तो मने तो आवणो नी पड़तो नी। हाँ जीजी, हावळ जी, मैं तो जाऊं रियो। सासू जी, पीर भेज दियो तणो को जातो, मैं पीर जावती ने, मैं तो मारे आतनी आई ने। बींदणी, झटाझट काम निवेड़ दे। बस खेत में जावणो, भैंया रो भाड़ो ही लेने आवणो पड़ी। हाँ सासू जी, निवेड़ो। अरे भाई रे, 11 पा बजिया। अरे आ बींदणी कणे भाड़ो लेने आई? सासू जी, मैं को क्यों? अबे होवण लागोड़ो है, ने मैं तो हाँ नैनी हती नी। मारे हमज में आवा ढूको जण टाइम मैं शिव जी भगवान री पूजा करे ढूकी ने होवण आवतो ने पूरा होवण व्रत राखती ने होवण रा होमवार करती ने बावसी रे कोरे जाई ने पूजा करती महादेव जी रे। जो मैं एकासनो कर दूं ने मैं बावसी रे महादेव जी जाई ने पूजा करना हूँ। अरे बीनणी, तू केड़ी बात करे, हैं? अरे थारा पीर में भले तू पूरे होवण एकासनो करती, पूरे होवण मिंदर जावती, बाकी थने ठा है, मारे घर में काम कतरो, हैं? अतरा काम मु थाऊं तो कोई रोज तो कोई मिंदर जावीजे, ने रोज कोई एकासना वेवे, ने ओ अपोरे घरो काम अतरो साथी कोटो रोज रो वे जाए, तो ए बेटा बीनणी ओ नी वे सके अपोरे टे। तो यूं कर, हवे ती हिनोन बीजा करे नी, महादेव जी ने हाथ जोड़ देणो। अटे तू कह तो अटे महादेव जी रे, अपोरे अटे शिवलिंग है, जको एक लोटो जल चढ़ावणो, महादेव जी तो एक लोटो जल चढ़ावो तो मोकळो ही मोकळो हो जाए। जल चढ़ाई देणो ने फिर रोटी खाई लेणी, ने घरा को मत लागणो। अरे सासू जी, थे केड़ी बात करो, मैं वेगी उठूं, 4 बजियो, 3 बजियो, मैं हेंग घरो काम ही कर दूं, बाकी मने मिंदर जावा रो नाम मत को, मने मिंदर तो सासू जी जावा ही देजो थे। अरे बीनणी, मैं थने कह दियो, हैं? अरे तू केड़ी वेगी उठी, बाकी थाऊ मिंदर नी जावीजे। मिंदर रो तो तू आळस राख। मने काम करो, पर करो। हे शिव शंकर भोलेनाथ, मारी प्रार्थना सुनजो, मैं सच्चा मनू थोरे एकासना करूं, थोरे पूजा पाठ करूं, बाकी माऊ मिंदर नी आवीजे। हे भगवान, मारे बेल आईजो ने मने माफ करजो। अतरा सालों मैं थोरे वटे मिंदर आऊं, पूजा पाठ करूं, बाकी अब के मारा सासू जी ना केवे रिया, बाकी ना केतो केतो तो माऊ नी आवीजे। अबे मैं नवी नवी हूँ, मैं अभी इस के दूँ तो कोई की सासू जी कोई हमजी की बींदणी मारो केणो नी मोने। ने मैं ना केवूं तो मिंदर जाए, जण वास्ते भगवान शिव शंकर मैं अब कोई नी कर सकूं। ने मारी आ पूजा स्वीकार करजो थी। बींदणी, ए बींदणी, गाय रो सारो लेने आवणो। टेम कोई भी है, पहले जाइन सारो लेने आवे तू। अरे हाँ, हाँ, सासू जी, मैं सारो लेवा नी जाऊ री होवे। चट देखो नी भाड़ो कान लेने केड़ी वेगी पासी आवे। हाँ सासू जी, हमें पहला बात केवूं, पसे बस सा, बस सारो वाढ ने भाड़ो कर लेने परी जाऊं। हमें भगवान बात तो केवू रियो, बाकी बात रा मारे हुकारा कुण देई? ए भाई, पाणी रा कळिया, तू मारे बात रो हुकारो दीजे, मैं बात केवूं शिवजी भगवान री। लो, सभा तो हेंग पूरी वेगी। भोलेनाथ की जय हो, सांवरिया सेठ की जय हो, सतगुरु देव की जय हो। मैं जाऊँ, असो असो जाऊँ, सारा भाड़ो कर दूजो। मैं आईगी झटाझट, हमें पहला बात हुण लूँ, पछे सारा भाड़ो करूँ। मैं बात स्टार्ट करूँ, कळिया भाई हुकारो दीजे। बात तो हेंग पूरी वेगी। अब मैं जाऊँ जको गाय रो सारो वाढ दूँ बस, बस। ए भगवान, आसो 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 मैं बांधणी तो घरे ईज भूल आईगी। ने वो भाड़ो बांधी री कोनी, मैं कणी आपला ढूकी रे ने बांधू ने पासो खुले, बांधू ने पासो खुले। मैं कोई करूँ मैं? ए भगवान, शिव जी भगवान, मैं थारे सच्चा मनूं एकासना करती हूँ, सच्चा मनूं थारे पूजा करती हूँ। तो आ मारी मेहर करजो, मारे घरे सासू जी हाका करी के बींदणी अजे नी आई, अजे नी आई। मैं कोई करूँ, मैं 2 घंटा वी आपलू रियो, मारो भाड़ो नी बांधी रियो, ने भाड़ो लेने नी गई तो मैं गायों ने कोई नोखूं। हे भगवान भोलेनाथ, मारो तो भाड़ो बांधीज गयो, अबे लेने जाऊँ झट। अरे भाड़ो तो बांधीज गयो, बाकी माऊं ऊसे कोनी रियो, मैं ऊसूं कीकर? हे भगवान, हमें अतरी मेहर कीधी है, अतरी मेहर करने मने थोड़ो भाड़ो उसाई दो। अरे मैं ही केड़ी काली हूँ, हैं? भगवान भोलेनाथ को मारे वास्ते थोड़ी बैठा है जको मने भाड़ो उसाई हटाई जी। मैं कन्ने केवूं, एड़ी कोकड़ माय कोई है ही कोनी, आड़े पाड़े कोई दिखी कोनी के मैं कन्ने हेलो पाड़ूं के भाई मने कोई भाड़ो उसावो। आज तो सासू जी पक्का पक्का गाळियों बोली ने कही के बींदणी अतरी जेज कोई कीधो, आ तो बेगी वई, अटे हुई गई वई, अतरी टाइम कोई कीधो। मैं कोई करूँ, मैं थोड़ो लेने जाऊँ तो गायों रे हजी कोनी। अबे भाड़ो तो कर दियो अतरो, बाकी माऊं ऊसे कोनी। कटनी बावसी रा भजन गावती गावती मगन माय वियोड़ी भाड़ो बांधियो होतरो, हमें भाड़ो नी उसे रियो। अबे कोई न कोई दिखे, मने भाड़ो उसावे। कोई भी बाई, रोवे क्यों बैठी बैठी? अरे बासा, रोऊं नी तो करूँ कोई, भाड़ो बांध दियो हेठो, अब उसे ही कोनी रियो है। ए बाई, ऐसे ही होच कीधो, ले, मैं उसाऊं थने। हे भगवान भोलेनाथ, सासू जी कनूं हाका मती करा दीजो। मने सासू जी हूँ डर घणो लागे। मारा पीर में हेती नी, मारी मम्मी कोई केवती तो मने डर नी लागतो। कतरी टाइम लाग देती पूजो तो मैं नी डरती कि मम्मी कोई थोड़ी दूर हाका करन सुपे जाई। मगर सासू जी हूँ मने डर घणो लागे भगवान। अरे बींदणी, थू अबे आई भाड़ो लेने, हैं? गायों भूखी मरती है, सारो नोक्यो? अरे हाँ, हाँ, सासू जी, सारो नोकूं मैं, थोड़ो तर लागी जो पाणी पीवा ने आई माय। अबे सारो ईज नोकू रियो मैं। बींदणी, थने थोड़ो घणो ठा पड़े, तू कण टाइम री गई अन टाइम कोई वी माथे, तू अबे आई है, सोम वेवा ने आई है। ए सासू जी, कोई करूँ, भाड़ो घणो मोटो कर दियो तो जको ऊसतो ही कोनी। ने आज बंदनी अठीज भूलेन गी परी घरे, जको बांधे ही कोनी रियो। हाँ, मने तो ठा ई से, थारो तो कोम ही यूं से। हाँ, मैं जाऊँ नोकण सारो। सासू जी, पाणी पीन नोकू रियो ने, सारो नोक दूँ मैं। के थे पाणी पीन नोको ने? जरे गाय बापड़ी भूखी भूखी, मैं नोक दूँ जड़ी। हमें सारो तो हेंग नोक दियो। ई भाई, ओ कोई, हैं? ई ने वो तो होना रो होकळो, आ कठूं लेने आई बींदणी। अरे हेलो बेटा, अरे तू जतरो जल्दी वे जतरो घरे आव तू पहला। अरे माँ, कोई वियो, हेंग ठीक तो है? अरे बेटा, था फोन माथे के जड़ी बात कोनी, तू घरे आ, तने घरे आया बाद में हेंग बात बताऊं, कोई ठीक कोनी है। हाँ, हाँ, माँ आयो। हमें मैं कोई करूँ बापूड़ा, बींदणी कड़ीक देण कराई है, आ कोटा कठूं लेने आई है। हाँ मम्मी, कोई वियो, हैं? अचानक कीकर बुलाया तू घरे? अरे बेटा, बुलाऊं नी तो करूँ कोई। देख थारी लुगाई रा करतूत देख, हैं? अरे मेली सारो लेवा ने, ओ होना रो होकळो कोटा कठूं लेने आई, हैं? अरे आपो रे घर में देख लियो ना, आपो पकड़ी गया तो कोई करो। हे मम्मी, एड़ो मोटो होना रो होकळो, अरे तो बढ़िया है नी। अरे आपो रे घर में कई धन माल वेजी। ए बढ़िया री भुआ, कोई पकड़े ले जाए नी, धन माल हेंग कटने निकल जाई। अटे ऊबो कोई नी, मैं बींदणी ने पूछनो पड़ी, ओ कठूं लायो। ले बेटा, हमें थारी लुगाई ने बुला बारे। हुणे के बारे आई तो? बींदणी, ए बींदणी। अरे मारा पलोन जी घरे आईगा दिखे। हाँ, कोई वे सासू जी? ए बींदणी बेटा, तू हासी हासी बात बताई जे, हैं? अरे बापूड़ा, थू कोई करन आई, ने कटे कोई कीधो? अरे मोरा घर में हमें नीठा नीठ थोड़ो हुलो वियो है, ने थू कटी ओळबा वाळो कोम कर दी, अबे तो मो जिंदगी भर बोले जड़ा नी रो। अरे वो हुना रो होकळो कठूं लायो, मने वता वे जो कोई बात हासी हासी। है के सासू जी, हुना रो होकळो ने कुण लायो? मैं तो मारे कोई हुना रो होकळो नी लायो। अरे बींदणी, तो तू झूठ क्यों बोले, हैं? अरे थारो भाड़ो बांधोड़ो है तो सारा रो, मैं खुद सारो नोक्यो, हेंग आयो ने सारो नोक ने री ने देखूं के ओ करे होना रो होकड़ो उठे पड़ियो तो। अरे थने कोई कियो मैं के वे जो कोई बात बताई दे हासी के तू कटू लायो वे, सोरीदारी करन लायो वे, तो ई सुपसाप ले जान फांसो वटे नोक दो, अपोरे नी सीधी भाई। ए मारी बात हमजो, मैं कटू सोरी जारी कोई नी कीधी। अरे मने हमें ठा पड़्यो। अरे मैं आज सवेर थी उतावळ उतावळ मोड़ो वेग्यो नी, जो बंदने ले जावणो तो भूल ही गई। अब मैं जटाजट सारो वाढ्यो, सारा रो भाड़ो कीधो होत रो। हमें होत रो भाड़ो कीधो तो मैं वणो बंदना हूँ वणो सारा हूँ बांधा ढुकू ने वो तो कासो कासो सारो, हवण रो मीनो जो कासो कासो सारो, जको बांधू न टूटे, बांधू न टूटे। मैं तो काई वेन और बैठ ने रोवण लागी के अब कोई करूँ, अण कोकड़ माय कुण दिखे रियो, कन्ने केवूं के ने कटू लाऊं बंदरियो ने बांधू मैं। बैठी बैठी रोई। भगवान भोलेनाथ ने याद कीधा, शंकर भगवान ने, के थोड़ी दूर आंखें खोली के भाड़ो बांधोड़ो है तो। बस सासू जी एड़ी कीधी जको भाड़ो बांध्योड़ो है तो अबे मैं ऊसू तो माऊ भाड़ो नी ऊसीजे, ऊसू तो भाड़ो नी ऊसीजे। स्यार वाला ऊस ऊस ने निसो नोक्यो। जणे वरे बैठी, हे भगवान शिव शंकर, कोरे मने भाड़ो ऊसावो, मने कोई अने हुनी ही माय कोई नी दिखे ऐसी बसियो भाड़ो ऊसण वालो। जको एक बासा आया, वे बासा कियो, भाई कोई वे रोवे क्यों? के बासा मैं कोई करूँ, मने भाड़ो कुण ऊसावे? जण वे बासा मने भाड़ो ऊसायो। जण मैं भाड़ो ऊस्यो, बासा मने आशीर्वाद दीधो, बेटा थारे घर में खूब लक्ष्मी वेला, खूब धन दौलत री कानी कमी नी रहेला। कतरी आशीर्वाद दीधो। ने वे बासा कोटा कटे हड़प वे गया, जको मने दिखे ही कोनी पाछा। अरे सासू जी, थे तो मने घणो ही ना कियो कि मैं भगवान ना मावसी रे एकासना नी करना, मिंदर ही नी जावणो। बाकी मारे नानी तकी रो रोज रो नेम मारे मिंदर जावणो ने पूजा करनी। जको मैं जटाजट काम निवेड़न जावती ने अटू अतरो वो कलसे लेन जावती पाणी रो। ने पल्ले बांधे ने थोड़ा आका लेन जावती, जको वटे जाइन पहला खेजड़ी हेटे बैठ ने बात के, ने बात हुणे ने पसे ओसे ओसे सारो भाड़ो करे ने रोज रोज लेन आवती। अम आज ओसे मत बदनी भूलिस गी जे करूँ कोई। मैं तो केवूं सासू जी, मैं कटू कोई नी कीधो। अरे बेटा बींदनी बेटा, मने माफ कर दीजे, मैं थारा पग पकड़ूं। अरे मैं थने मना करियो के, अरे थने मैं भाड़ो उसावा ने आया जको साक्षात महादेव जी हता। तू हासा मनू महादेव जी री पूजा कीधी है, एकासना कीधा है, जणे थने भगवान महादेव जी भाव से टूट मान विया है, जणे होना रो होकळो दीधो थने। हाँ मम्मी, मैं कियो आ कदी अटे सोरी जारी नी कर सके, क्यों लाई लोगों गुरु? बींदनी, मैं तो यूं केवूं, अबे मैं थने कोई रोक टोक कोई नी करूं, तू भले मिंदर जा, पूजा कर, महादेव जी रे कोई भी कर, बाकी मैं ना नी केवूं। अब यूं करूं, मैं तो मैं खुद ही महादेव जी रे एकासना करूं ने पूजा करूं। बात रो तो वेग्यो खुलासो, हमें टेम आज रोटी घाल दो, भूख लगी है। हाँ, हाँ, बींदनी, तू एकासनो खोलियो, तू एकासनो खोल दे, ने हेंग रोटी खाई लो। हाँ सासू जी, रोटी घालूं ने मैं एकासनो खोलूं। आज तो मैं एकासनो करूं। बींदनी रोज रोज भाड़ो लेवान बींदनी जाए, आज भाड़ो लेवान मैं जाऊं। मैं ही वाटे बात बीजी के ने आऊं, महादेव जी ने याद करे ने आऊं। महादेव जी मने टूट मान वई। बींदनी, मैं गाय रो भाड़ो लेने आऊं। हाँ सासू जी। लो बापजी, महादेव जी, मारी बात स्वीकार करजो। अबे मैं तो कोई आका लेने आई ने कोई कड़ो लेने आई, घरू कोई लेने नी आई हूँ। मैं मारे में केवू री जो थे तो हुण लीजो। बापजी मारी वेल आईजो। बस आ बात तो वेगी मारे पूरी। अरे, हमें कोई करूँ, काणो बोंदो, बंदनो तो लाई कोनी, मैं तो घरे भूल ने गी। ओ महादेव जी बासी, मारी अबे बोंदो काणो न काणो भाड़ो थे। बासी, मेर करो न मारो भाड़ो बोंदावो। अरे भाई, वो कोई व्यो, हैं? अरे मारा भाड़ा रे कने तो हाप बैठो एड़ो मोटो, मने तो डर लागी रियो जोरदार। अरे कोई व्यो भाई, डरे क्यों? अरे बासा, डरू नी तो कोई करू, देखो थारे लारे, हैं? अरे एड़ो मोटो हाप मारा भाड़ा रे माय। अरे मारो भाड़ो ले जावणो, घरे सारो ले जावणो, हैं? ने मने भाड़ो उसावणो, अबे मने कीकर भाड़ो उसावो, मारे तो सांप मने तो देखे नी डर लागे, मारे तो कालजो फाटे रियो है। अरे भाई, तो क्यों होडा होड गोडा फोड़ना, हैं? अरे थारी बींदणी री तू होड करे, हैं? अरे थारी बींदणी नैनी हती नी, 5 साल री, जणे महादेव जी री पूजा करण लागी, मिंदर जावा ढूकी, जल चढ़ावा ढूकी, हैं? ने जण वास्ते महादेव जी आज वने टूट मान विया। ने थू वने महादेव जी टूट मान विया, वने देख ने थू अटे करे री एक मारी यूं यूं करो। जण थारे वो हापिस आई नी। थारी बींदणी है नी, हासा मनू महादेव जी री पूजा कीधी है, कोई धन री भूखी कीधी कोनी है। ने थू एके धन री भूखी पूजा करे नी, तो महादेव जी धन रो भूखो और पूजा करे नी, वणा ने कोई नी देवणे। जको महादेव जी री पूजा हासा मन ऊं करी नी, जणे महादेव जी बेल आवेला। होडा होड गोडा फोड़ियो महादेव जी बेल नी आवे। अरे बाजी, थारो पग पकड़ूं, मारी गलती वेगी, मने माफ कर दो। अरे वे बासा कटे गया, बासा? हैं? अरे बाजी, महादेव जी, अमने हेंग ठा पड़ गयो। हैं, वे बासा कोई कोन था, महादेव जी हता। जो महादेव जी अपन सच्चाई बतावण आया कि यूं होडा होड गोडा फोड़े हूं धन नी वे। धन तो सच्चा मन ऊं पूजा करो भगवान री तो ईज वेला। अबे बावजी, महादेव जी, बावजी, मने माफ कर दो। ने ओ सारा मांयती थे सांप आगो लो जको मैं भाड़ो लेने घरे जाऊं छूं। हे भगवान, आसी हाप तो गियो, अबे सारो लेने घरे जाऊं पी। ए मनक हो तो कदी देखा देख होडा होड गोडा नी फोड़ूं। हे भगवान, कालजो रेगो, हैं? अबार खाई गयो वे तो किनी कोई नी वगड़तो। अबे घरे जाऊं, बेटा बीनणी ने हेंग बतावणो पड़ी कि मारे हाथे कोई वियो है। अरे मम्मी, कोई वियो है? अरे बेटा, बींदणी कटे? बींदणी ने बुला बारे तू। ए, हुणे के बारे आई जे, मम्मी बुलावे। हाँ, हाँ, आई। कोई वियो सासू जी? मैं क्यो तो कि मैं लेवण पी जाऊं भाड़ो। जो थे को, मैं जाऊं, मैं जाऊं। भाड़ो ऊस्यो कोनी, डर लागो। अरे बींदणी, भाड़ो कोई ऊस्यो, हैं? अरे मैं तो मैं ही देख्यो शंकर भगवान अपनी टूटमान वई। जको वटे गी ने पहला झटाझट सारो वाड़्यो होसे होसे। पछे वटे बैठ ने बात की शंकर भगवान ने, पछे शंकर भगवान ने अरदास कीधी कि भगवान मारे भाड़ो बांधजो। मैं तो जाण पूछे नी बंदरो घरे भूल ने गी, लेने नी गी। जको शंकर भगवान तो मोटा गोगो जी आया ने भाड़ा माय बैठ गया। अबे मने तो डर लागा ढुको बींदणी, तू केवा के मारे तो पगो हेठे जमीन नी री, ने कालजो धड़क धड़क करे। ने वो शंकर भगवान ने पाछी प्रार्थना कीधी कि एक बूढ़ा बा आया, जो वे बा केवे, भाई, होडा होड गोडा फोड़ियो धन भेळा नी वेवे। अरे, थारी बींदणी है नी, सच्चा मन ऊं मारी पूजा कीधी है। आने हमज हमजाई में मारे कदी एकासनो नी छोड़्यो। मने रोज मिंदर आवती, रोज जल चढ़ावती, रोज मारी पूजा करती। ने थू वने देखा देख करे री है। पछे मम्मी, कोई वियो? बेटा, वे कोई, हैं? मने तो पछे जाई ने मैं बासा रे वणा पगे पड़ी के भगवान मने माफ कर दीजो। जो देखी पगे पड़े ने थोड़ीक जे बासा तो कटी हड़प वे गया। सासू जी, वे बासा कोन था, साक्षात महादेव जी हता। बींदणी, थारे पग पकड़ूं, मने माफ कर दीजे बींदणी। ए, कोई करो रे सासू जी, थे मारा कीकर पग पकड़ो रिया हो? अरे हालो भोलेनाथ रा पग पकड़ो, मारा पग पकड़ियो कोई नी वेवे। अरे बींदणी, तू तो मारी आज आंख्यों खोल दी। अरे सासू जी, मैं तो केवूं भोलेनाथ सबरो ही भलो करे। अरे अपो 12 महीनों में एक बार सावण रो महीनो आवे, ने वन में एकासना पा करो, अपरी हरदा वे तो रोज करो, हरदा नी वे तो महादेव जी थोड़ी केवे थे होमंडा चार होमवार आवे तो चार करो, पांच होमवार आवे तो पांच होमवार करो। होमवार होमवार तो पूजा करी सको, एक दिन तो थोड़ो बहुत लेट अटनु अटने वे ही जाए तो कोई फर्क पड़े। ए हाँ, हाँ, बींदणी, अरे होमवार क्यों? मैं तो कहूँ पूरो होण होण दोई हाऊ जल्दी उठो ने नोन नंपाड़ा कर, ने महादेव जी री पूजा कर ने पछे दूजो घरो काम करो। अरे सासू जी, थे अड़ा रह जाओ तो न्याल कर दो, मैं तो जीवती गंगा जी नहाई जाऊं। मने तो अतरो दुख वेवतो कि भाई मारा महादेव जी रे मिंदर नी जावीजे, मिंदर नी जावीजे, मन ही मन महादेव जी रे वटे जाई ने मैं घणा महादेव जी ने याद करती। जणे महादेव जी आईने मने दर्शन दीधा है। यो होरा सासू जी महादेव जी कने दर्शन नी देवे। हाँ, हाँ, बींदणी, अबे मैं थने कदी रोक टोक नी करूँ। तू भले कोई एकासना करे, मिंदर जावे। मैं तो केवूं कि आपो सब जणा एकासना करना, मिंदर जावणो, बावसी री पूजा करनी। क्यों घर गस्ती तो रोज रो काम है, एक दिन रो काम है कोनी। रोज काम तो वो रो वो है। वण मांयती थोड़ी बहुत टेम काढ़े ने आपे भगवान री पूजा करो, तो भगवान अपोर माथे जरूर प्रसन्न वेई। लो सा, अबे थे अपोर वीडियो ने लाइक कर दीजो ने सब्सक्राइब कर दीजो, ने वो घंटी वाला बटन नी दबायो वे, दबाई दीजो।